नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, शाम होते ही 8 बजते ही आपरी याद आ जावे और आपरी सेवा रे मो आपरे समक्ष एक नयो वीडियो लेन हाजिर हो जाऊं। अपनी आ रोज री चौपाळ। गुणीजन इण प्रोग्राम रे मोयने पधारो तो इण प्रोग्राम री बहुत ही अच्छी शोभा बढ़ जावे। तो आप इण बातों ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है दो मित्रों री। एकदम अच्छा मित्र हा और बालपणे रा सखा हा, लेकिन आने वालो समय वाने दोनों ने चेंज कर देवे और एक अच्छा मित्र जिन्हां रे मायने आपस में बैर री भावना पैदा हो जावे। और महात्मा कह्यो है, रूंख जैड़ा सौड़ा पे। बे स्कूल में भेळा बेता, भेळा उठक बैठक, नाचता, गावता, कूदता, खेलता, जदे तो अच्छो ही प्रेम हो, लेकिन समय रे हाथे हाथे बोरे दोनों री जिंदगियां चेंज होगी। तो आप इण वीडियो ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। अब एक गांव रे माय दो व्यक्ति आपस रे मो गाढ़ो हेत, प्रेम, स्नेह, मोहब्बत। स्कूल में हाथे जावता, हाथे घरे आवता, खेलता तो ये हाथे खेलता, नाचता, गावता, जो भी काम करता नी, दोनों मूं एकलो एक आदमी अगर अलग रहतो तो बीजोड़े रो मन ही नी लागतो। घरों खाना पानी टिफिन लेन जावता तो उठे हागी आधो आधो करन जीमता। एक दांते रोटी तूरती। इतो गाढ़ो हेत हो। समय चेंज वेतो रियो। बोरी पाठशाला रे मो पढ़ाई पूरी वेगी। जिण टाइम रे मो बोरी पढ़ाई पूरी वी, उण दिन आपस रे मो दोई न्यारा वे गया। अलग वे गया क्यों, पछे रोज आलो मिलनो बंद वे गयो। कदे 7-8 दिनों, 10 दिनों, 15 दिनों, महीनों मिलता। और मिलता जणो बड़े प्रेम रे हाथे मिलता। और दोनों रो नाम कह्यो, एक रो तो नाम हो धर्म और दूसरे रो नाम हो करम। ओहो। अब जैड़ा ही नाम हा, जिण हिसाब हूँ ही बे बेवता। एक रो नाम धर्म हो तो वो धर्म रे माथे बेवतो। दूसरे रो नाम करम हो तो वो आपरा कुकर्म करण हरू बेवतो। जठे बेतो उठे शुभ काम तो छोड़ दिया, एन कुकर्म करण लाग्यो। ओहो। एक भजन में कहे है नी, लख 84 में घाट घणेरो, महा कष्ट दुख पावे। लख 84 में घाट घणेरो, महा कष्ट दुख पावे। पावे। कुकर्म करे नीति नहीं हूजे। ओहो। वे मार जमां री खावे। ओहो। अरे गुरुजी बिना हूतों ने कुण जगावे? हासा गुरु महाराज मिले तो हूतोड़ों ने जगा दे। हाँ भाई। और गुरुजी बिना हूतों ने कुण नहीं जगा सके। हाँ। अब देखो, जका खोटा कर्म करतो, खोटे रस्ते बेवतो, लंगोट रो काचो हो, चोरियों करने सीख गयो, ठगाई करने सीख गयो, वो कर्म। हाँ। एन धर्म तो बहुत ही अच्छे रस्ते माथे हालतो, कम कमावतो पर हक रो कमावतो, ओहो। अच्छो कमावतो, पवित्र कमावतो। हाँ। और घर बार उनो भी हालतो, घर बार उनो भी हालतो। हाँ। एक दिन दोई मित्री आपस में भेळा हुआ, हाँ। भेळा हो एन आपस में बात करी। हाँ भाई। कह्यो भाई, आपे गांव रे मो रों, हाँ। आपे यूं करो, हमें बारे हालों कठे। अरे। बारे हालों, अच्छो धंधो करो और बढ़िया पैसो कमान घरे लाओ, अपना घर होरो होई। ओहो। आपे घरे मकान होरा बनाओ। हाँ भाई। अपने घर रो गुजारो, कोई काम काज हो, अपनो हाथ होरो हाली। ओहो। धर्म री आ बात जचगी। कहे और अपने बालपणे रो मित्र है। हाँ भाई। एन ओ अपने हाथे कोई धोखो थोड़ी करे। हाँ भाई। इतो प्रेमी है, इतो प्रेम रे हाथे अपने हूँ बात करे, तो अपने हाथे दोस्ती एड़ी री एड़ी निभाई। हाँ। अब उण धर्म कह्यो, मैं मारे घरे जा, एन मारी पत्नी ने बात करूं। हाँ। क्यों भई समय अनुसार बोरे दोनों रो ब्याव हो गयो। और बोरे दोनों रे बाल बच्चा भी हा। ओहो। तो धर्म कह्यो, मैं मारी पत्नी ने बात करूं, बात कर पछे मैं घरूं रवानो। ओहो। और करम कह्यो, हाँ तो बात कर लीजो, पण बारे धंधे जावणो, उठे कठे घर में बात करणी। ओहो। धर्म कहे, देखो मारे माँ बाप घरे है, मारी पत्नी घरे है, मैं बोने बात किए सवा तो मैं आपरे हाथे हालूं कीकर? ओहो। बात तो बोने करणी पड़ी मने, जरूरी है बात करणी। ओहो। करम कह्यो, कोई बात नी, आप बात करणी चाहो तो घरों ने पूछन पछे हाल जाजो। ओहो। अब देखो पन्नालाल, धर्म वो उठूं सीधो आपरे घरे गयो। अरे। आपरे घरे जा, आपरी पत्नी ने, आपरे माताजी ने, पिताजी ने पूछ्यो, भाई, मैं फलाण जी रो कोई लड़को है। ओहो। और उणे हाथे बारे धंधे माथे जाऊं। अरे। वो भी हालणो चावे, मैं भी बारे जावणो चाहूं, अच्छा खासा पैसा लेन आऊं, एनो अपणो घर बार होरो हाली। ओहो। तो उणे पिताजी, उणे स्त्री, माताजी हेंगो ही कह्यो कि देखो, घरूं आज दिन तक आप बारे कदी गया नी। ओहो। पहली बार थू घरूं बारे जावे। ओहो। पहली बार घरूं बारे जावे तो उण मित्र रो विश्वास करे तो ध्यान राखन करजे। ओहो। घणो विश्वास मत कर। मत करजे। कह्यो, पिताजी, मारे कोई आज रो मित्र थोड़ी है। ओ तो मारे बालपणे रो मित्र है। अरे। और बालपणे रो, वो कहे न, बालपणे रो मित्र सुदामो, पड़िया एक पोशाक। अरे। कंचन महल ज्योंरा अधर झरोखा, जड़ दिया हीरा लाल। सर्व सुख तुम भजिए गोपाल। भगवान कृष्ण भी बालपणे री मित्रता निभाई। अरे। तो मारो वो मित्र है। हाँ भाई। कह्यो, धर्म, मारी बात हुण, थारो मित्र तो है, लेकिन वो लंगोटियो मित्र है। हाँ। यानी कोई दोस्त एक तरह रा नी वे। ना भाई। कई मित्र, कई मित्रोलिया। हाँ, हाँ। कई तो वे मित्री और कई वे मित्रोलिया। ना भाई। और ताली मित्र अनेक। अनेक। हाथ मिलावते के आपे दोस्त हों। हाँ। पण हक रो और सासो मित्र कयो वे, विपदा में दुख बेस ले, हाँ। वो लाखों में एक। एक। विपदा पड़े, कदी अबकी पड़ जावे, कदी कोम पड़ जावे, उण दिन वो अपणो दुख बैठन ले ले, जण जाणनो वो हासो मित्र है। हाँ। नी तो हासो मित्र नी है। इयो तो ऊबा जठे ही सोगनो खा ले और मित्रता कर दे, वे हासा मित्र नी होया करे। ना भाई। धर्म कहे, पिताजी, आपरो आदेश वे तो मैं जाऊं। जा बेटा, लेकिन ध्यान राखजे। हाँ। मारो कहणो कदी पोंतरजे मती। अरे। अब वो धर्म आपरा थैला हंबाया, आपरा कपड़ा ले लिया, ओहो। एन उण करम रे हाथे धंधे माथे रवाना हो गयो। ओहो। बहुत ही अच्छी कहानी है। हाँ। और एक बार दिल में दर्द हो जावे। करम हो नी करम, उणे पिताजी हा जका सोरियों करता, हाँ। और मिनखों रे मों धोखा करता। इण वास्ते धर्म रे पिताजी धर्म ने समझाया। हाँ। के देखो, थारो बालपणे रो मित्र तो है। अरे। पण होंगो करे तो देखन करजे। हाँ। है जो ही विश्वास मत करजे। अब दोनों मित्री उठूं रवाना होया भेळा भेळा और आपरे धंधे माथे बाहर गया। हाँ। अब वे धंधे माथे बाहर गया, कोई गांव रे मों गया और अच्छे धंधे लाग गया। अरे। क्यों, धर्म भेळो हो। हाँ। धर्म भेळो हो जणो करम रा ही भाग्य खुलोड़ा। अरे। बहुत ही बढ़िया धंधे लागा, बहुत ही अच्छे धंधे लागा। एन व्यापार करे और आपरी पगार तय करण लागा उठे। हाँ। कहे, भाई देखो, मैं 12 महीनों अठूं पासा घरे जाऊं। अरे। अइयां नी थारे कने मैं कोम लागो, एन थे 12 महीना 2 साल ही मने छुट्टी नी दो। हाँ भाई। पण मैं थारे कने कोम लागो, 12 महीना तो एक है हाथ थारे कने कोम करूं। ओहो। 12 महीना पूरा होते ही मैं मारे घरे जाता रहूं। ओहो। अब धके जो सेठ हो, बोने धर्म ने करम ने धंधे लगाया, बोने दोनों ने अलग अलग धंधे लगाया। ओहो। अब धंधे केड़ा लगाया, जठे करम धंधो करतो नी, उण जगह तो करम ने हैंग हूंप्योड़ो। हाँ। धर्म धंधो करतो वो, जको वो सेठ हो, सेठ रे कने रहतो। हाँ। तो धर्म ने तो इतनी बात रो कोई मौको मिलियो ही नी, धर्म रे तो मन में एड़ो सावतो ही नी हो सा। हाँ। वो तो ईमानदारी ही सावतो। हाँ। लेकिन सेठ रे कने स्थान मिलणे हूँ के एनी संगति रा फल है। हाँ। अच्छी संगत मिले तो अच्छो काम वे, हाँ। एन मोली संगत मिल जावे तो मोलो काम वे। अरे। एक कहावत है, हाँ। कुसंगत बिगड़े नहीं ज्योंरा मोटा भाग। भाग। कुसंगत बिगड़े नहीं ज्योंरा मोटा भाग, संगत में सुधरे नहीं वांरा बड़ा अभाग। ओहो। कुसंगत, खोटे री संगत करतो ही खुद ने दृढ़ राख ले और आपरे माथे गलत असर नहीं पड़ण दे, हाँ। वो तो बहुत बड़ो भागियो है। हाँ। और संगत में ही आ नहीं सुधरे, संगत रे मों आ एन आपरो जको स्वभाव नहीं बदल सके, हाँ। तो वो तो बड़ो अभाग्यो आदमी है। ओहो। अब देखो, 12 महीना पूरा होण ढूका। हाँ भाई। दोनों मित्र भेळा होया, आपस में बात करी। अरे। कह्यो भाई, अपने सेठों ने बात करो। हाँ भाई। हमें अपने गांव जाणो है। अरे। 12 महीना जकी भी आपे कमाई करी, जेड़ी भी कमाई करी, वा लेने अपने गांव जाता रहो। हाँ भाई। अब वो कर्म कई कीनो, आपरे कर्मों रा भाता बांध दिया। हाँ। मौको मिलियो नी, उण मौके रो पूरो लाभ उठायो। हाँ। जो धन हाथ लागो, उणरो तो सफायो उण कर दियो। हाँ। और कर एन कठे गांव बाहर पे एड़े ठिकाणे मेल्यो कि भाई अठूं रवाना हुआ बेता बेता जणो आप ले ल्यां। हाँ। और मन रे मों ही के दोनों मित्र आद करो। अब धर्म तो कदी फोगट रो धन रो आद लेतो ही नहीं। हाँ। लेकिन उण कर्म रे मन में आई कि भाई आप दोई मित्र घरे जाओ जणो अण धन रो आद कर दो। अरे। अब दोन सेठ जी रे हमें बैठा दोई और सेठ जी कह लो बोलो। कर्म बोलियो, सेठ जी बोले कहूँ, 12 महीना रो मैं कॉल करन थोरे कने काम लागा। ना भाई। धर्मी कह्यो, हाँ सेठ जी, मैं 12 महीना रो काम थोरे कने कहन लागा, एन हमें मारे घरे जावणो है। हाँ। सेठ जी कहे, जाओ भाई, थाने राजी राजी मैं छुट्टी दूँ। थोरे जितो भी मारे कने मेहनत मजूरी धन कमायोड़ो है, वो सब थाने दोनों ने आप आप रो हिसाब कर, एन मैं लौटा दूँ। हाँ। सेठ बहुत बड़ो ईमानदार व्यक्ति हो। अरे। दोनों रे 12 महीना रो हिसाब कियो। हाँ। हिसाब कर, ए दोनों ने जितना भी पैसा आपरे बारे भाग में आवता, हाँ। जितना भी पैसा बारे कमाई हुई, वन धर्म ने, एन कर्म ने दोनों ही दे दी। हाँ। अब दोनों व्यक्ति बे आपो आपरो धन लियो, एन धन लेन आप रस्ते रवाना वे गया। हाँ। अब बे रस्ते रस्ते बुआ जावे, बुआ जावे, है, ज्यों ही आदेटो आवे, एक समय रात पड़ जावे, और वो धन हो जको उण कर्म रे उठे भारी ओड़ो। ओहो। धर्म ने इण बात रो ठा नहीं हो कि मारे वो मित्र कर्म आपरे कर्म रा भाता बांध दिया। अरे। इण बात रो कोई पतो हो कोनी। हाँ। तो उण कर्म कई कीनो, वो धन भी आपरे हाथ ले लियो। हाँ। धन हाथ ले रवाना होया। जिण टेम रे मों, हाँ। धर्म और कर्म आपरे गांव, हाँ। एक दो एक कोस हेटी रिया, हेटा बैठा मन तन री बातों करी। हाँ। कर्म आपरे मित्र धर्म ने कह्यो, आपे बहुत सारो धन कमायो। हाँ। एकदम आपे अगर घरे लेन जावो तो घरां ने कठे मेली, लोगों ने ठा पड़्यो, लोग लूट ले जाई। ओहो। आपे यूं करो, अपने सहीजे नी इतो धन तो आपे लेन जाओ घरे, बाकी वधे जको धन आपे अण एक what वृक्ष हो, यानी बड़ हो, हाँ। उण बड़ रे गुंडो रे मों खोगाली, खोगाल रे मों घाल मां रेत नाख दो। ओहो। ओ काम कर दो। हाँ। अब देखो, दोनों ही बात करी, धर्म रे बात तो कम मननी आई, के पिताजी रे मना कियोड़ो भाई घणो विश्वास नहीं करणो, हावचेत रहणो। हाँ। लेकिन उण देखियो भाई 12 महीना आपे भेळा काम कियो, धंधो कियो, 12 महीनों आपे पासा आया हो, हाल तक तो दो दांते हुया नहीं। हाँ। पहला जेड़ो हो नी, वेड़ो प्रेम तो आज ही है। हाँ। तो भला भाई अण भाई रो मित्र रो कहणो क्यों नहीं मानो? अरे। अब कहो तो मित्र थू कह तो वह कहीं कोनी। हाँ। अपने सही जको धन दोई ले लो, और बाकी अण वड़ रे गुंडर मों भार दो। हाँ। पण अणो पासो वंट कदे करो? ना। अब उण कर्म कह्यो, देखो वंट करा जणो मैं थोने कह देऊं। हाँ। आपे दोई मित्री भेळा हाल, अणु ठीक 2 महीना पसे, हाँ। 8 दिन पसे, आपे दोई मित्र अठे आओ, अपनो धन आपस रे मों बांट, एन आपो आपरे घर ले। जेड़े तक तो दोनों री स्वभाव में एकदम कोई फर्क हो नहीं। हाँ। अब देखो उण दोनों मित्री आपो आपरो धन भेळो कर दियो। हाँ। भेळो कर ने उण वृक्ष नीचे गुंडो में भार दियो। अरे। भार अपूठा होया, उण कर्म रे मन रे मों बा बात खटकण ढूकी। हाँ। क्योंकि कर्म रे तो सोरी केवड़ी ने धर्म आळे धन रे भेळो वो कर्म आळो धन मिलियो नी। हाँ। जणो हैंग धन ने अपवित्र कर दियो। हाँ। देखो पन्नालाल, एक बूढ़िया कहवता, हाँ। अभी जिंदगी भर री कमाई कियोड़ी वे, अरे। अने भेळी कियोड़ी वे। हाँ। उणे मों अगर कोई खोटो पैसो परो आवे, आवे। खोटो दोणो परो आवे, तो आपणो जितो धन आपणे कने है नी, वो हैंग अपवित्र हो जावे। हाँ। क्योंकि उणे मोयने खोटो दाणो आयो, हाँ। खोटो पैसो आवे। एन आपणे कने धन संपत्ति कमाई भेळी कियोड़ी वे, उणे मूं आपे उणो हिस्से मूं दान देता रहो, तो आपणो धन पवित्र हो जावे। हाँ। कर धन पवित्र दान। धन अगर पवित्र करणो वे तो दान पुण्य करणो चाहिए। हाँ। अब देखो, उण कर्म री बुद्धि फिरी, आपां आपरे गांव गया रा है, बेटा कदी कदी 15 दिनों, महीने हूँ मिले। अड़ने तो 2 महीना पूरा होण ढूका। हाँ। धर्म ही मन में विचार देखियो भाई, एक दिन कर्म ने मेलो आपे कर्म हूँ, जणो बात करो। हाँ। कि भाई वो धन आपणे जो बैठ न में ले लो, हालो पर। हाँ। 2 महीना पूरा होण ढूका। हाँ भाई। और कर्म हावसेत। हाँ। 2 दिन पहला नाठो। हाँ। सीधो उण वृक्ष रे गुंडो रे में जान खोदियो, रात रा 12 बजे री टाइम। हाँ। अरे उणे धन बारड़ो और उणे मो केड़ो है जो गलत भाव पड़्यो। हाँ। पूरो पूरो धन ले लियो, लेन उण जगह पासी रेत बाळ दी, एन माथे खड़ है जो पासो उगा दियो, एन आप सीधो घरे आन आपरे पिताजी ने दे दियो। हाँ। कह्यो, पिताजी, ओ धन मैं हो जको हैंग लूटन लियायो उणो। हाँ। पहला तो मैं पोंतरा एन उण वृक्ष रे गुंडर मो घालियो। हाँ। एन हमें उण भाई ने तो ठा है कोनी, मैं लेन आयो रो। हाँ। कह्यो, बेटा, थोड़ो तो उणने देणो हो, पण बाप ही लोभी हो, उणी सोरियो करियोड़ी। हाँ। अब देखो, पिताजी कह्यो, जवाब दोरो आई, पण जवाब दे कोई बात नी। हाँ। बारे कने ठग हा, बारे कने कला ही। अब देखो, अड़ने तो 60 दिन पूरा होया। 60 दिन पूरा होते ही, हाँ, उण कर्म धर्म ने कह्या, ले हमें हालो। हाँ। आपणे वो धन है उणो बंट कर दो। ओहो। और कर्म और धर्म दोनों रवाने होया। हाँ भाई। बहता, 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 दन री बदौण उठे पूगा। अरे। धर्म ने कह्यो, ले खोद। धर्म कह्यो कर्म ने, थे बारी, थू ही खोदे कर। हाँ। के नहीं, नहीं, थू थारे हाथों खोद। हाँ। घणा दिन होया, थारो नाम ही धर्म है, थू धर्म माथे बेवणियो है। हाँ। अपनो धन थारे हाथों खोद। अरे। अब देखो, कर्म रे तो हैंग करतब कियोड़ा हा। हाँ भाई। कर्म रे तो सालाकियों कियोड़ी, धर्म विश्वासी आदमी हो, उण कई कीनो वो उठे खाडो खोदियो। हाँ। वो खाडो खोदियो, उणे मो न तो कोई धन निकलियो और न कोई धन रे माथे पोटकी बांधोड़ी वो कपड़ो ही निकलियो। हाँ। पूरो ही पूरो वो कर्म लेन गयो। धर्म ज्यों ही वो उठूं धन खोदियो। अरे। जिण जगह कर्म रे धन बारोड़ो हो, उण जगह धर्म वो धूड़ आगी लीनी, खड़ आगो लियो। वो खोदियो, उठे कई नी हाथ आयो। ना हो। कोडी नी हाथ आई। ना भाई। धर्म कह्यो, रे भाई, धन तो इणे मो है ही कोनी। ना भाई। कर्म कह्यो, धन इणे मो बारियो न गयो कठे? ना हो। तीजे आदमी ने ठा कोन। ना भाई। के तो हो थू मारे कने, के हो दूजो हूँ। ना भाई। तीजो आदमी कोनी नी हो। ना हो। और वो धन जावे कठे? ना भाई। वो न मती वो धन लियो है थे। ओहो। अब उण धर्म रे माथे सोरी दे दी कण? कर्म। कर्म। हाँ। धर्म कह रे बेटे रे बाप, जिण दिन आपे अठूं रवाने होया, हाँ भाई, उण दिन रे बाद में मैं तो उण जगह पासो ही आयो कोन। हाँ। और आपको धन थे लियो, आ बात घालो के मैं। हाँ। मैं धन नी लियो। अब देखो, धन लेवणिया आदमी उण निर्दोष रे माथे आरोप लगायो। हाँ। अब वे गया और सीधो कर्म राजा रे दरबार रे में गयो। हाँ। और दरबार रे में कूकियो, वो कहे नी, निमण निमण में फेर है, मत समझो एक समान। समान। धोखेबाज दूणो नमे, पछे शेर सीत रो कबाण। कबाण। सीत रो आपरी शिकार करे, जणो नीचो झुकन पछे करे। हाँ। बाण बावो, जणो गुणिये में लगान बाणो पड़े। हाँ। शेर आपरी शिकार करे, तो एक बार जमी रे सेपन पछे कूद ने जो गर्दन पकड़े। हाँ। ज्यों ही धोखो करणियो आदमी हमेशा ज्यादा निमे। हाँ। अब वो आदमी सीधो राजा कने गयो और राजा ने कह्यो, राजन, मैं दो मित्र जकी पूरी कहानी बताई। हाँ। हाथे हाथे गया, पासा आवता ही धन बारियो और हमें उठे धन है कोनी, मारो मित्र हो धर्म है जको धन लेन गयो। ओहो। बुलाओ भाई धर्म ने। हाँ भाई। राजा आदेश दियो और धर्म राजा रे आदेश रे अनुसार राजा री कसेड़ी रे में उपलब्ध होयो, ओहो। हाजिर होयो। हाँ। राजा कह्यो, ले भाई, इण कर्म रो धन थे ले लियो। कह्यो, राजन, मैं धन नी लियो और आप कहो जो मैं करने वास्ते तैयार हूँ। हाँ। धन मैं लियो नी है। अरे। अब धर्म तो धन लियो कोनी, करम वो धन तो लेन गयो परो, हाँ। लेकिन करम आ बात मंजूर करने वास्ते तैयार नहीं। हाँ। राजा कह्यो, देखो धन भारियो कटे, वा जगह मने बतानी पड़ी। हाँ। राजा ने कह्यो, मैं जगह बता देऊं। हाँ भाई। दोनों मित्री हाथे गया, उण वड़ रे नीचे बा जगह बताई कि अण जगह में धन भार्यो हो। हाँ। राजा कह्यो, देखो, ओ है बड़। अरे। बड़ रे मों देवी देवताओं रो वे बास। हाँ। तो इयो करो, आज रे टेम काले अठे आवो, नगर बस्ती रा लोग भेळा कर लेन आवो। हाँ। और अण वड़ ने पूछो, वड़ खुद बोलन कह देई कि वो धन कुण लेन गयो। हाँ। सोर रो ठा पड़ जाई। राजा तो आ देखियो भाई, आ बात करे जणो सोर होई जको हंकर जाई। ओहो। धर्म कह्यो, मने विश्वास है बिल्कुल, इण वड़ रे मों तो देवताओं रो बास वे। हाँ। और देवता बोलन कही तो अब कोई बात नहीं, कही जो मैं मान लेऊं। हाँ। और करम देखियो, हाँ, मैं ही मान लेऊं। हाँ। अन करम ने ठा हो कि म्हारे पिताजी ठगे, आ सालबाजी तो मैं कर देऊं। हाँ। अब राजा आपरे दरबार में गया रा, धर्म आपरे घरे गयो रो, करम आपरे घरे गयो रो। बोने कह्यो, भाई, आपो आपरा 20-20, 50-50 मिनख भेळा लेन आजो। हाँ। अब दूसरो दिन सुबह होयो, रातों रात में करम तो आपरे सब चीज बणा दी। हाँ भाई। आपरे पिताजी ने बात करी, पिताजी कहे, मोटो खाडो खोद उण जगह। हाँ। मैं उण खाडे रे मों बड़ूं। अरे। राजा जिण टेम रात रा मने पूछी नी, राजा जिण टेम रे मों सुबह आ ए मने पूछी नी, कह्यो भाई ओ धन कुण लेगो, जणो मैं कह देऊं धन लेगो धर्म। ओहो। और राजा इने दंडित कर देई और थारो धन आधो वो धर्म रे घरों लान देणो पड़ी। हाँ। तो आपणे डबल फायदो हो जाई। हाँ भाई। अब ठग रो बाप ठग रातों रात उण खाडे रे मों बड़ गयो। हाँ। माथे लकड़ियां मेल, पोंदड़ा मेल, माथे रेत नोक दी, पासो घास उगा दियो। हाँ भाई। अब दिन उगो, राजा धर्म न धर्म रा आदमी, करम करम रा आदमी, सब भेळा हो, अन उण वड़ रे झाड़के नीचे पूग्या। हाँ। वड़ रे झाड़के रे नीचे पूगा, अन उण टेम रे मों। अरे। उण टेम रे मों राजा कह्यो, लो भाई, हमें वड़ ने मैं पूछूं। हाँ भाई। कह्यो, हे वड़ देवता, आपरे मों भगवान रो बास है। ए दोई मित्री हाथे धंधो करने गया, हाथे कमायो, हाथे धन भेळो कियो, हाथे हाथे बुआ। हाँ। बहुत बड़ा प्रेमी। हाँ। थारे कुण रे मों धन वो भार्यो? अरे। तो आपको ओ धन अठो सोने सोने काढ़ लेन कुण गयो? हाँ। अब उण वड़ रे गुंडो रे मों उण करम रो बाप छुप्योड़ो। हाँ। और उण वड़ रे गुंडो मों आवाज आई। अरे। कह्यो, धन लेगो धर्म। हाँ भाई। और रात रे मों खोद लेन गयो। ओहो। राजा धर्म ने कह्यो, आ थू सोर है और थे करम रे मों धोखो कियो। ओहो। धर्म के मैं धोखो नी कियो, मैं 2 महीना हूँ अठे आयो ही नी। ओहो। और म्हारे माथे वो आरोप कीकर लागो? हाँ भाई। कह्यो देखो, वड़ आप बोलन के, अब मैं कांई करूं? गांव रा हैंग भेळा वड़ा हैंग हुणे है। हाँ भाई। उण भगवान हूँ प्रार्थना कीनी धर्म, हे ईश्वर, म्हारी अर्ज हुणे कन। हाँ। मैं चोरी नी करी है, मैं 100% हासो आदमी हूँ। हाँ। और म्हारे माथे विश्वास कर, मैं बुरी तरह हूँ फंसूं और झूठो फंसूं। हाँ भाई। जेड़े उण धर्म रे अंतरात्मा मों आवाज आई। हाँ। कह्यो, थू यो कर, अण वड़ रे गुंडो रे मों आग लगा दे। ओहो। तो थारे सोरी है जको उगल जाई। हाँ। उण धर्म कह्यो, कोई बात नहीं, मैं तो सोर हूँ, लेकिन वो म्हारे हिसाब हूँ वो वड़ कूड़ बोलियो, इण वास्ते मैं वड़ ने जला देऊँ। हाँ। लकड़ियों न, घास न, फूस न, सोणा न भेळा कर कर गुंडो रे मों नोखण ढूको। करम कह्यो, करे कांई है? के मैं बाळूं इने। करम ने ठा हो, म्हारे पिताजी मोय है। हाँ। अगर ऊपर आग लगा दी तो मोय मर जाई। हाँ। करम राजा ने कहे, राजा, ओ बहुत गलत काम कर रियो, इणे मों देवी देवता रा बास है वड़ में, अन ओ जलावे। हाँ। राजा कह्यो, कांई करे, करण दो इने। हमें करम तड़पा तोड़े, क्यों उणे पिताजी मों हा। हाँ। इण वास्ते वो तड़पा तोड़े। ना। और राजा नगरी रा लोगों रे देखते देखते उण आग लगा दी। ओहो। आग लगाई, ज्यों ही आग लगी, अन बा धरती तपी ने मों हाय होय मस्यो। ओहो। करम रो बाप कूद ने हजी हड़ो ठोक ने बारे निकलियो रे, बळूं रे बळूं, बळूं रे बळूं। ओहो। राजा कह्यो, रे आप अठे? करम ने कह्यो, थारे पिताजी इण मों कठों आया? ओहो। करम रे तो मूंडो रे माथों पाणी उतर गयो है जी। ओहो। कि झूठा हा और कूड़ किता दिन छुप्योड़ो रे। ओहो। झूठो री सोरी है जको 100 बार होगी। ओहो। अब धर्म कह्यो, महाराज, हमें म्हारे वास्ते कहूँ आदेश है? कह्यो, आप नेसो कर लो। अब उण करम रे पिता ने दंडित किया, कह्यो, आप आपरे बेटे रो सहयोग कीनो गलत रस्ते में। हाँ। इण वास्ते आप भी दंड रा पात्र हो। हाँ। और उणने कह्यो, इणरो धन पूरो दे दे। हाँ भाई। कह्यो, मैं धन दे दूं, गलती तो होगी म्हारी, जके में कोई फर्क नहीं। हाँ। मैं म्हारो बचाव करतो, लेकिन बचाव नहीं हो सक्यो। हाँ भाई। धर्म एक एड़ो व्यक्ति हो, आपरे धर्म रे रस्ते माथे हालतो। हाँ। इण वास्ते उणरी जीत होगी। अरे। वो सब धन हो नी, वो हैंग धर्म ने लान दियो। धर्म कह्यो, मैं म्हारे वंटरो ही लेऊं, हाँ। बीजो नी लूं। हाँ भाई। ओने सजा देणी वे तो, ओने गलती करी, ओने सजा दे दो, धन ओरे परिवार दे दो। हाँ भाई। बोरे कर्म रे वंट आवतो धन कर्म रे परिवार ने दे दियो, धर्म रे वंट आवतो धन है जको धर्म आप ले लियो, आपरे परिवार ने दियो। हाँ। आप आपरे घरे गया, अन उण दोनों बाप बेटे ने आजीवन कारावास दियो। बेटे तो गलत काम कियो और बाप सहयोग कीनो। हाँ। इण वास्ते बोने आजीवन कारावास दे दियो। और राजा बोरो दोनों रो न्याय कीनो और नगरी रा लोग ही बड़ा राजी होया के राजा है बिल्कुल अच्छो न्याय कियो। हाँ। अन धन्यवाद देण राजा ने और आप आपरे घरे गया अन खाया पिया अन राज किया। तो उम्मीद करूं आप सबने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो और चैनल माथे नया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। दोस्तों, हर रोज शाम रा 8 बजे ही आपरे होमे आपरी सेवा रे में एक नई बात लेन आया करूं, तो आप इण प्रोग्राम रे हाथे जुड़ियोड़ा रहजो। और ओ सब आपरो प्रेम, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है। तो पाछा मिलांला अगले दिन शाम 8 बजे। और जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।